चार घाट। कौन कौन सा? उपासना घाट, वैराग्य घाट अउ कर्म घाट अउ दीनता घाट, है ना? जइसे चार ठन जो तालाब में चार घाट होथे ना, वइसने रामचरित मानस में चार घाट हवय। पहले घाट में बइठे भगवान शंकर माता पार्वती ला कथा सुनावत हे संगवारी हो। हाँ, माता पार्वती ला कथा सुनावत हवय। एक पत्नी जोन हवय भगवान अपन पति ला कथा पूछत हवय। कइसे दीदी? अपन पति ला कथा सुनावत। आज कोनो अपन पति ला कथा सुनथे, "ए जी सुन ना, ए जी सुन ना, ते तो काली रामायण सुने बर गे रहे, महू ल एको ठन कथा सुनाबे।" काला कथा सुनाबे, मोर तो ध्यान ह गवई बजई में रहिस हे, हैं? तो अइसन ढंग से नहीं, अपन अपन पति ला बिल्कुल पूछना चाहिए। अगर कोनो कथा सुन के आवत हे, है ना, कोनो सत्संग करके आवत हो, अपन पत्नी ला, अपन पति ला कथा पूछना चाहिए कि हे पतिदेव, कि आप मन कथा सुने बर गे रहे तो कथा में का का, अइसे पूछना चाहिए कम से कम।